जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स मा। आशा हे संगवारी हो, आप सब झन स्वस्थ हो, मस्त हो, बढ़िया हो, हमन भी अच्छा हन संगवारी हो। त एकने दे मैं आ रहे हों कपड़ा सुखवाए बर कहिके, डोकरी दाई भी आ रहिस हे, चल दिस हे, धकर लकर वाली, ओकर कुछु भी काम एकदम धकर लकर, फास्ट जना मना बिचारी हे, कहीं अउ दूसरे काम में जाने वाला हे, अइसे करके। अब वो लइका के डर मा ओला नीचे में छोड़ के आए रहिस, शैतानी करे के चालू कर दे रहिस होही, तेकर सेती वो जल्दी जल्दी धक्का लकर भागत गिस हे। महूँ आए हँव संगवारी कपड़ा सुखोए बर, कपड़ा ला सुखो डरे, मिर्ची भी सुखोहूँ कहिके लाए हँव ये दे। तो का बोलथे, पहिली पुराना वाला मिर्ची भी रहिस हे, मोर टुकनी च म रहि गे रहिस हे, थोड़ा हे टाइप के हो गे रहिस, खराब असन कहिके, वहू ला ले हवँव, ये दे सुखोहूँ संगवारी हो मिर्ची ला, हाँ। ये दे देखा मोर मिर्ची ला, अपन करथव धन नहीं संगवारी, इसमें ज्यादा हो जाथे त मिर्ची ला मतलब धूप में सुखाथव कि नहीं, ओहा मतलब कुछ कहीं बनाबे ना, भाजी वगैरह बघारे वाला जो भी चीज़ हे, ओमे एहा काम आ जाथे संगवारी हो। एला लेथे भी, दुकान में ले जाथे, लेथे भी। हमन तो नहीं लन, मैं इसने हे कर देथव, ये दे ज्यादा होथे त हमन हर बार लेथन मिर्ची, त वही ला ये दे ज्यादा होथे ना, त फिर धूप में सुखा देथव संगवारी हो। तहान यही हा यूज करे बर ये दे हमन के काम आ जाथे। ये दे मिर्ची सुखाहूँ यही ला, बस तहान जाहूँ संगवारी हो, नीचे मोर काम भी हवय, ओला भी खतम करना हे मोला, है नहीं, ताकि मोला नीचे जाए ला पड़ही संगवारी। कपड़ा मन ला सुखा गे तेला हेरत हे, अउ धनिया सुखोए ला रिहिस हे दे माता राम ह। महूँ आए हँव संगवारी हो, मैं ह सुखोए ला हँव ये दे मिर्ची, मिर्ची सुखोए बर आए हँव मैं ह भी, अउ कपड़ा भी सुखोए बर आए हँव। ये दे मिर्ची थाली में लाए हँव संगवारी हो, टुकनी में नहीं लाए हँव। यही ला सुखोहूँ कहिके लाए हँव, बहुत सारा हो गे रहिस, अउ लाए रहेन बाजार ले त। संगवारी हो, त मैं मिर्ची ला भी ये दे सुखा देथँव ऊपर म, तहन मैं जाहूँ नीचे अपन नीचे के काम ला करे बर करके। ये दे मिर्ची सुखा गे मोर, ये दे ऊपर म डलना। ये दे धनिया हो, माऊ मन के वो धनिया ह। चला त फिर संगवारी हो, मिलहूँ मैं अपन बाकी काम ला खतम करे के बाद शाम कन। तब तक के लिए बने रहू मोर व्लॉग म कंटिन्यू संगवारी हो। अउ आज मैं थोकन जल्दी जावत हँव, मोर काम थोकन ज्यादा हे, आज जल्दी से चालू करहूँ। मोला गाँव जाना हे अउ मोर काम भी बाकी संगवारी हो, जल्दी करे बर हे, तेकर सेती ना मैं ये दे ज्यादा टाइम व्लॉग बर ये ऊपर म नहीं रहा। थोड़ा बहुत जो समय मिलथे वो मैं बना लेथँव। अब अभी जाथँव संगवारी हो, मैं अपन काम ला कंप्लीट करहूँ। त काम कंप्लीट करे के बाद संगवारी हो मिलबन शाम कन। अभी सब झन ला बाय बाय संगवारी हो, ठीक हे। तो ये दे शोर सुनाई दत ना आप मन ला, ये दे, त ये दे बगल वाला घर म हमर काम चलत हे एक घर के बाद, तो ओकरे शोर हे, यही में थोड़ा आवाज आवत ठक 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 के। ग्रिल मशीन में कुछ छेद वेद करत हो संगवारी हो, देख सकत हो भैया हो दे, बड़ी माँ यहाँ काम चलत हे। जो बड़ी माँ आथे ना हमर यहाँ हे, चाची के बहन, मतलब दोनों बहन यहीं आहे एके गाँव में, त वही काम चलत ओकरे यहाँ, ओकरे आवाज हे संगवारी हो हे। अभी चलबो नीचे। नीचे, नीचे, नीचे आ गए, नीचे। एरोप्लेन संगवारी हो, इमा बैठ के मैं जाहूँ मोर गाँव। चिरई कस उड़ियाथे एकदम। अभी चल गिस अभी मैं जस्ट ऊपर आए, पहली ये अभी अउ जावत हे। आवाज नहीं आते, दूर में हे, जूम करके लेवत हँव, तेकर सेती। ए दे, चल दिस, बहुत दूर चल दिस ओहा। अब दिखत बहुत कम हे। एमसी वाले भैया जावत हे, देखो संगवारी हो दे, मस्त मस्त चूड़ी रखथे, चूड़ी कंगन यहाँ भैया टॉप्स वगैरह भी रखथे। ये हरे अभी फिलहाल हमर आज के सड़क के माहौल दे दे। अउ येती हवे बर्फ आहे, लइका मन भिड़े हे पूरा ओमे। देखो संगवारी हो, दिखावत हँव। ओ देखो बर्फ वाले, ए दे बर्फ आहे, मतलब आइसक्रीम नो, कुल्फी, कुल्फी, बर्फ हे कहात रहे, कुल्फी आहे, तेमे लइका मन जमा के भीड़ लगा हे एकदम, देख सकथो। नहीं दिखत हे, ओधा हो गे एती ले। शाम हो गे हे संगवारी हो, त ए दे मैं ह छत आ रहे हँव कपड़ा ला निकाले बर कहिके। ए दे दीदी भी हवय, ए दे मेघा के मम्मी, हम दुनों कोई मेरन बैठे रहेन, दीदी बैठे रहिसे, मैं खड़े रहे हँव, दुनों कोई गोठियात बतरात रहेन, इसने कुछु कहीं। आज अब्बड़ जिहाज जावत हे, बहुत ज्यादा। एक ठन बस ला मैं दिखाए हँव आप मन ला, एक ठो तीर ले गिसे मोर आए के पहिली, ओकर बाद मैं आ तो गिसे, अभी चल गिस जस्ट, पता भी नहीं चलिस। कखन सुई से उड़ा गे, पता भी नहीं चलिस। अभी जस्ट गिस संगवारी हो। ए दे मैं हा बस कपड़ा हेर डरे, जाहूँ नीचे, काबर नल खुले के बेरा हो गे, पानी भरहूँ। तभी ये दे इसने टहल लेथों कहिके टहलत हों संगवारी हो। अउ काय बोलथे, साइड वाले, साइड में जो छत में चढ़े ना, ते मन देखथे ना, तो कैसे करत हे हम मोबाइल ला कहिके ना, बहुत टाइम के मन देखत हे। मैं जितना टाइम जिहाज वाले बनाए हूँ, ततका बेर के देखत हूँ, मतलब अभी तक भी देखत हे, ओती ल देखत मोला हंसी आवत हे। अउ मैं ह त अपन काम करत हूँ, मोला देखहू त फिर मैं खुदे नहीं बना सकूँ, है न संगवारी हो। तो उमन ला देखन दे भाई, जो हंसी आत उमन ला हंसन दे, हम तो अपन काम करत हन, हमला कहाँ हंसी आही। अउ ओती ल देखो, कोन सही में हंसी आही, ओमन देखत रहिस मोला। अभी फिलहाल नीचे उतर गे कि का पता नहीं। ओकर कोती ल दिखाहूँ त लग गे कि वीडियो में लेवत हइसे कहिके संगवारी हो, फिर मैटर खड़ा नहीं करना चाहूँ मैं ह। एक झन जबरन के मोर ऊपर झपाए पर गिरिस हे, पंगा लेवत रहिस बेटा। अब दूसरा लाना है, फिर पहले पूछ के लाना है। जेला कोई प्रॉब्लम नहीं, ओला लाए में दिक्कत नहीं है मोला। और जो आना चाहत मोर वीडियो में, मन खुशी खुशी आए संगवारी हो। बहुत झने ऐसे है जो मन मोर वीडियो में आप वैसे करके अपन आप से खुद बोलथे, तब मोला लाए में कोई दिक्कत नहीं है। मैं नहीं लाऊँ कि काबर कहूँ, वो नहीं बनाए, ओला शौक लगथे वीडियो में आए के, यूट्यूब में आए के, तो ओकर शौक मोर जरिए पूरा हो, तो मोला खुशी होइचे, तो मैं ला लेथों संगवारी हो, और कुछ नहीं। अब एक हाथ हमेशा मोर वीडियो में आके हम दोनों कोई कॉमेडी करत रहिथन। और आज वो ट्यूशन गए, अभी आए भी नहीं है, तब मैं ह ओकर आए के पहले चल दूँ, ऐसे लगथे। अभी आवत होही हुआ, लेकिन अभी फिलहाल नहीं आए हैं। हमर पारा के देख लइका मन कइसे वहाँ सब झुमिया हे, खेलत हो मन ह अभी, लइका पिचका मन ह। ओ बस का संगवारी हो, एदे मोर टहलई बुता चलत हे। अब तहाने थोड़ा देर बाद जाहूँ, का नल खुले के बेरा हो जाथे, नल खुली पानी भरहूँ, बर्तन मन ला त आज खैर निकाल के आहूँ, जाहूँ। फिलहाल अभी नहीं जात हूँ, आराम से जाहूँ संगवारी हो। बर्तन वगैरह सब खाली करके वही मेरा निकाल के आए हूँ। मोर अंदर वाला, मतलब मोर जो पिए वाला है ना, वो गुंडी ला खाली करे हूँ, धोए बस बर बचे हे, कल ही मांजे हूँ। आज मतलब यदि अभी जाहूँ तो फिर अउ मांजहूँ ओला। अउ दीदी मन तो आ जाही शायद मोर आ जात ले, माऊ के मम्मी आ जा रही, इसी के गीत हो संगवारी हो। आज थोड़ा लेट से जाहूँ कहा तो बने लगत हे, मौसम ह अच्छा लगत हे, मैं तो खड़े हूँ तो आप मन से गोठ बात करत करत टाइम भी हो जाही, थोड़ा लेट से जाहूँ। कपड़ा अब अभी हो बेरा दीदी के हेरे के कपड़ा, अउ देख मेघा के मम्मी ह, मतलब दीदी ह हेरत हे कपड़ा, मैं त अपन ला हेर रहे संगवारी हो। अतका बेर होथे सबके कपड़ा हेरई बुता चलथे संगवारी हो। अउ काय दे सांझ हो गे भाई, काय कहिथे ठंडा, यो सिता जथे, इसे सूखे सुखाए कपड़ा नहीं हेरबे, रात भर रख देबे डंगनी में बाहर म त सिता जथे, अउ कहिथे त ओला हेर देथे संगवारी हो। खाली हो गई फिलहाल डंगनी पूरा देख सकथो, ये दे यहू साइड अउ दीदी हेरत हे, वो दे कुछ कुछ बचे, फिर पूरा खाली हो जाही। अउ का फिर का अब दादा भगो यहाँ नीचे मिर्ची कपड़ा सब ले चलो नीचे, नीचे जाके मैं भी फिलहाल ओ खुल गे नल, खुल गे।